अजे की पने पुड़वी दे कखन के फुलजी पेर पता थई ये फुलियो ना है सबूत नसाया वा सबूत नसा तुझे पुत्र जो कातिल वरम पंजे भीड़ सा मिलने तुझे घर में आयो वरम छा वो तो वरम जो पाछो ही कोन ठो कैमरा कोर में दोन अच्छा वरम जो पाछो कोन ठो वरी मुखा लिकाई दो ना ये ना है तो बाकी छा है पंजे पुत्र जे कातिल सा मिट्टी मगला सा कुड़ तो कलाई नूर बेटारे जो जे करे मु वरम में ठो दो ना अखन का अंत हो ये वरम मजा पेरा खड़ी तुझे घर पहुंचो ये भला तो ना है दिठो तो पंजे नो का पूछा करे दिस जा ये मा कूड़ को दोना आई हां बी गाल बुध केड़ी बुधाने मी पियो अचे तो वरम घर बंदूक खणी रहने जो राही थियो आई के टोले सा गजी वनी थाड़ेल थियो वरम ठाड़े छी हां जी भाई वो तू फिकर ना कर कंदार थाड़े थियो छा थी पियो ये वरम थाड़ेल थियो आई मु साईं मुजेरी साईं जा वणन लाए वडा वस पियो करे ए कंदार तवा सा वणन जे लाए वरम के वडी दिल खपे छो त मुझे राजधानिया बाबा राजधानी हल रे ये दूनी गाल के छड मुजेरी साईं चवा जे कने वरम जा फेरा तुझे घर लगा तो को पंजो खेर न समझजा आई हां मुजेरी साईं ये बिचवा मुजेरी साईं ये बिचवा तो साईं रखी दे खून जे वद तो के हवा जो संग वठी ॾिनोसु आई जे कने हवा जो पी मास्टर पंजे न्याणी सा मिलण अचे पंजे घरे ते मेरी मोह खराब न कजा हां हां कंदार मेरे मरो मुरसा भले मिलण बिजा हां कंदार मुझे जो हुकुम अखन से बाबा ना तू फिकर न कर चंगू को पान गजा पियाऊं हां माशा माशा हिम्मत है छोकरे दो थंत थाने वरम तो सा मिलण आयो दवाए ना सच सच बुधाए तो मुझे पुट जो कातल तो जो भाव वरम त आयो या ना बुधाए छाखे खोचे जे महू के महू बार खोए सोचा खोद शैतान छाखे खोचे जे दोस्तों हिकिड़ो अर्ज़ कंदो वञा ड्रामो तमामु संजीदा है ऐं तव्हांखे महिरबानी करे संजीदगी सां ॾिसणु खपे इहो लुड़ बंदि कयो त तव्हां ड्रामो ॾिसी सघंदो ऐं सम्झी सघंदो महिरबानी थींदी भरपूर तालियूं जितां ड्रामो ॾिठो उतां खां शुरू मुझे घर यो कमीनो छायो मुझे पता मुझे साई रखे के ना मारो बेगुनाह है तेरे सजे गोच के या खबर आए तो तुझे
सुखा जो संग घुरियो सौरभ तुझे भाउ खे सुखा जो संग न ॾिनो बाद में मूं पंहिंजे पुट साईं रखे जे लाइ सुखा जो संग वरितो तुझे भाउ मुझे पुट सां विड़ियो मूं जो फैसलो मुझे साईं वटि छिकायो पर तुझो भाउ न आयो सुखा जे संग एवज़ मुझे घोट पुट के मारे विधाई आई होने बदले में तमाम मुखे ही दे आंदो तमाम जो तमाम चली पे ना तमाम जी गैरत जी पाए थे तो पानी सा चंडा पया ना पर मुझे जाती तो मुझे वो खुशी वो मुझे ख्वाब मुझे केयर मोटाए दी तो ठीक है मुझे थोड़ी भी कला हो जाए तब मुझे ख्वाब जो ताबीर तरफ हवाएं तो निकला तो उन्हें वाले पैचो पानी के मारे चढ़ा भी घटे न हमारे जाता ना सूरज में तना भीड़ जा खामोश खामोश छोकरी मर्दन जे सामो वडे वाक से न गलाए ऐं हा हिक ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ कमकार जे हक़ा मुझे रिन्यापो मोकिलियो आहे आईंदा जेकॾहिं वयाम हिन घर में आयो त उन जे दुश्मनी जा टांडा असांजे घर ते बि किरंदा ॿुधी छॾ जेकॾहिं वयाम आयो त उन सां गॾु उहो बि मुंहुं रहंदो ऐं तूं बि ॻाल्हि सम्झ में आई या न अरे किधर है रात किधर है चाचा चाचा रात कुड़े दिमाग खराब मारे के छोटा मारे चाचा इन्हें के मारन में केड़ी हड़ हासिल थी दोनिया भर्ती न चला उनके इन लाडन जो दिमाग खराब कयो है चाचा वो इन्हें के स्कूल छोड़ता मोकलियो छोटा इन्हें के खाण जी तालीम का परे रखे चाहिल का बनायो आ जाहिल बनबो छो तो जाहिल जो पुटाई जाहिल ही बनबो पढ़ी लिखी के रो कलेक्टर बनबो ओब मुझे साईं गोठ जो समूरी स्कूल में ओता को पढ़ाई छलियो अरे केड़ो मास्टर इन ले बन के पढ़ाई दो इनके बाहर न पढ़ी नहीं कर इथे भाणे बदले जी पाए में मुझे इन सजन पुट के बना मारे विजय समझे ना जो सजन रोए को बल्ली आई तू भी मुझे मिठो मोर आई मला कोई मोर जी साल छाऊं दिया मोर जी साल डेलू दिया है सब तू मुझे डेलर रानी आई हां आई तू मुझे मिठो मोर आई तू मुझे किए सजनी है मोर ओ मिठा मोर आई तू के किए सजनी है डेलर रानी ओ डेलर रानी वाह मुझे मोर तो डालू से आनो है अंदर में तुम अच्छा ठीक है बड़ी बड़ी चाचो मारे दी खुशी की बात कही मां असां त नाल नेज़े ते टंगी थी तुझो भाव जाओ खाने बंजी एले ने माथू पे तो
ऐं तुम कुझु रस्म में रवाजनि जे क़ैद में क़ैदियानी बणिजी क्या ॾींहं बि गुज़ारी बस छा चयो लिखियो मंझ में यार कलम ॾियारी न वहे भला मां साल में पछताई पलांग में धारन जे दर ते आहियां पंहिंजे मासूम मुड़ुस सां मिठड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं कयूं पंहिंजे दिल खे बहलाईंदी आहियां पंहिंजे अंदर में औरत जी आंसू खे आईंदे जी उम्मीद समझी पंहिंजे पाण खे जीअण जो हौसलो ॾींदी आहियां किथे ज़िंदगी जे हिन सफ़र में पंहिंजो पाण विञाए न विया हौसलो रखिया मां हिम्मत न हार जाए मां अकेला है बिठो असाब हो गई पंहिंजे कखा घर में वेही पाण खे हिमथाईंदो आहियां किथे मुंहिंजो ये न चओ बाबा खुदा पाक तोखे वॾी ॼमार ॾे तूं परेशान न थी बाबा इहो त शायदि मुंहिंजो नसीब हुयो पर बाबा अम्मा जी कबर ते वेंदो आई हाँ मां वेंदो आहियां तुंहिंजी मां जी कबर ते 4 कुल पढ़ी दुआ घुरंदो आहियां ऐं वरियाम जी मां मूंखे बि जल्दी पाण वटि घुराए वठि छाकाणि त हाणे मां पंहिंजी हेकली धी हवा खे थींदड़ वधीक ज़ुल्म बर्दाश्त नथो करे सघां नथो न बाबा न काहे को कर न ॾींदो कर पंहिंजे पाण खे बददुआऊं बाबा असीं त हुन जुई जा रवासी आहियूं जिते जी अदालत अंधी आहे जिते मर्द जी हरणाई जो थक सदाई औरत खे रखियो आहे कॾहिं कारी करे मारी वई आहे त कॾहिं धीअनि खे धण एवस विकियो वियो आहे कॾहिं ॾे वठ जी डांग ते चाढ़े मासूम न्याणियुनि खे फिर मौत मारियो वियो आहे कॾहिं पेट निकिराइण वारी लानत जे दरिया में दफ़न कयो वियो आहे कॾहिं मुंहिंजी अरे मथा लाइट थी वई बा थोड़ा काम जो निशान पड़ेगा इहो ही आहे न हवा जी जाइ सां आदम जी औलाद जो इंसाफ बस कर मां बस कर यही तो दुनिया जो वॾे में वॾो सितम आहे जॾहिं ख़ुदावंद करीम हिन काइनात जो वजूद जोड़े रहियो हो तॾहिं अबे आदम जे ॿिनि पुटनि बि हिकु हवा जाई ख़ातिर रत जा रेला वहाया अॼु अबे आदम जो औलाद उन रतन जे निशाननि खे चिट्टो कयो थो वञे तॾहिं त छॾनि खां वठी रीतूं रस्मूं रवाज हलंदा था अचनि पर बाबा हट धर्मी जे गोरे ते लुॾंदड़ लोक जा माण्हू हिन अंधे रवाज खे पंहिंजी सौंभ था सम्झनि इहा त जहालत आहे न बाबा हाँ मन जेका क़ौम इल्म जे अखरनि खां वाक़ुफ़ न आहे मुंहिंजी उन जा ॾींहं बि कारनि रातिनि वांगुरु गुज़रंदा रहंदा तो पढ़ा लिखल है बाबा तू छो न पे समझायो बाबा राजवारी के ना फोटो करा लो इल्म जे अखर खां अनजान इंसाननि खे सम्झाइण मुंहिंजे वस में न हो छाकाणि करबला जे कीस खां पोइ बि हिन धरतीअ ते यज़ीदनि जो औलाद पुश्त बि पुश्त ॼमंदो थो अचे को मज़हब जी आड़ में त को मुनाफ़िक़त जी आड़ में त को वरी ज़ाती दुश्मनी ॻाल्हाए हिन धरतीअ ते रत जा रेला वाहींदो थो रहे हां छा थो चई को न्याणी जी लोही खे लॼाए पंहिंजे मुंहं ते कारा जा लीका मलींदो थो रहे जीअं मलींदो थो रहे पर बाबा मां जॾहिं बि घोट जी मुंहिंजी खे ॾिसंदी आहियां मूंखे जबरी रवायतनि जो पोइवार इंतिहा पसंदि पहुची लॻंदो आहे बाबा अदो वरिया
वरियाम सची चई वियो आहे उन साईं रखे खे नाहे मारियो बाबा शादी जी रात अधो वरियाम आयो हू चई तो हू बेगुनाह आहे बस कर कूड़ो है वो कूड़ो है जेकॾहिं वरियाम ने जो खून न कयो हो तो साईं रखे जो लाश रत जे दुबन में तड़पी रहियो हो उनखे औरांगे भॼी छो वियो छो कुचई असांजे ख़ुशियुनि खे कहर जे घाट सां तुंहिंजी मुंहिंजे मूं वणे जो मरम न पियुसि घटि में घटि तो न्याणी जो त ख्याल रखे हा उन जी जे करे हा न किए ख्याल रखे हा बाबा किए रखे हा मर्द आहे न मर्द सदाई औरत जे साम्हूं उद्गार रहियो आहे हुन पाण खे मथां ई औरत खे कमज़ोर तस्लीम कयो आहे तॾहिं त सदाई क़ौमी दुश्मनी जी दुधड़ औरत जे अच लटे ते किरी आहे अधे वरियाम बि त दुश्मनी जी बाहि खे विसाइण लाइ भेण खे ता हयात पूर बहा जी खोली में उमाड़े छॾियो बाबा केड़ो मेड़ो बाबा केड़ो मेड़ो ना ये देखो अल्लाह से इंशाल्लाह मुझे आजाद तो खेले से ये कुल कायनात यार इधर खत्म नहीं तो खासवा अरे वराम का सवाल हां यार इधर खत्म नहीं मुझे कह रहा है यार बे खत्म तहां बिनी जी जुदाई का पोइ मां पंहिंजे वजूद खे उहो वण थो सम्झां जे मां को डाल छॾी पियो हुजे जंहिंजी छांव जी असर मां पूरी थी करे सघी आऊं बि त तर जी पिटन ते बीठल हुन वण में सलाहिया जे वण जी कंहिं बि चांग में का बि छांव न आहे छो त मुक़द्दर जी मुंझियल लकीरनि खे सेड़नि सोलो न आहे बाबा सोलो न आहे मुक़द्दर जा था वणंदड़ माण्हू जे रूह जे सिर्फ़ ज़ख़्मनि जा निशान हूंदा आहिनि केॾो न बदबख़्त पी आहियां मां रेडा कोंदा जन न के इल्म हूंदे तेरी सीने सही शहूर हूंदे वराम खे पढ़ाइण जी कोशिशि कयमि वराम वॾे जो लाछड़ो बणिजी वियो ऐं इहो हक़ तो न्याणे खे ॾिनो तो न्याणी खे ॾिनो तूं पढ़ी तूं मुंहिंजो ख्वाबु हिन तर में हिन इलाइक़े में इल्म जी अज़मत जा मीनार जोड़ींदुसि पर सभु सपना चूराचूर थी भुलिया सपना मुंहिंजा न्याणी जे नसीब ते मातम करण बजाए दुआ कर त तुंहिंजी इहा न्याणी दिल ते दिलेरी जो पत्थर बधी ॾिसो तुंहिंजी निकोर जवानी कागज़ी रद्दी बणिजी वई मां तुंहिंजी शादीअ में तुंहिंजे सतनि जे वाता सहराब ॿुधी न सघी तंहिं दोल वॼाए नची टिपी बि न सघी शायदि हिननि माण्हुनि खां मुंहिंजो वजूद बर्दाश्त न थियो बर्दाश्त न थियो ना पोइ तकदीर लिखण वारे कलम में का कोताही रहिजी वई का कोताही रहिजी न बाबा कातिब जे कलम में का बि कोताही नाहे इहा त जंग आहे इल्म ऐं जहालत जी बस बाबा तूं दुआ कर त तुंहिंजी इहा धीउ ज़िंदगी जा समूरे पल सुकून सां गुज़ारे सघे बाबा मायना विच में फातो था हलूंगा यार बे खत्म नहीं हां केड़े पासे
छोकरे बड़े का लस्सी पानी तो पुछी हा अबे जो आलू अखियूं ॾिसी काका सभु कुझु विसरी वियो चाचा चङो चङो मिटनि खां थार थियण जो एॾो ॾुख न थिए जॾहिं मुंहिंजो ललन पुट मोयो त हुनजी जुदाई जो घाव मूं कीअं बर्दाश्त कयो हूंदो कीअं मूं बर्दाश्त कयो हूंदो हुनजी जुदाई जो घाव ॿुधाए मूं कीअं बर्दाश्त कयो हूंदो हुनजी जुदाई जो घाव हाणे लोड़ पई उहा लोड़ जेका मिटनि तरफ़ां तोखे मिली आहे और डेलरानी तू नंढा पई करी न मुंहिंजा साईं मां त सोचां पई त तूं कॾहिं वॾो थींदे त सुख जो सावण मुंहिंजे जीवन जी सतायल धरतीअ ते गुर्ब जा ककर वसाईंदी मलीर जी मिटीअ जा मांझी पंहिंजे सिंगारनि ते सुख जा सिड़िया मोकिलींदा छा सॼो ॾींहुं छोकिरे सां रुॻो टी करंदी हुई ॿियो को कमु कराए न